रिकॉर्डिंग बाय प्ले भोजपुरी दिल्ली। सिपुली में सजल रही फलावा तो सुगौदी हले थोरावा धसाइनु हो। सिपुली में सजल रही फलावा तो सुगौदी हले थोरावा धसाइनु हो। कैसे करब छठी के बरतिया हई फलावा के ले आइनु हो। धीरे धीरे कैले रही सब तैयारिया लगता कि छुटी जाए व्रत छठी मैया। पैसे तहार जुठावा सुगवा छठी माई के नहीं हम चढ़ाई हो। कैसे करब छठी के बरतिया हई फलवा के लियाइनु हो। कैसे करब छठी के बरतिया हई फलवा के लियाइनु हो। ले बानी हम दूधू गो पियरिया छठी मैला किन ले बानी हम चुनरिया। राइटर रोहित निसपिया पे तू फेरी द नजरिया नु हो। कैसे करब छठी के बरतिया हई फलवा के लियाइनु हो। कैसे करब छठी के बरतिया हई फलवा के ले